माहवारी म जिहां माई लोगन मन ल कर दे जाथे गांव ले बाहिर, जिहां आज भी कायम हे समाज के दकियानूसी सोच। कब सुधरही हमर समाज? कोन सुनही अउ कोन सुधारही? का एक दरद ले लड़े बर दूसर दरद के हे एमन हकदार? छत्तीसगढ़ के संस्कार धानी कहे जाने वाले राजनांदगांव जिला म एक गांव अइसे हे, जिहां लोगन मन के सोच अउ परंपरा ह माई लोगन मन के जीव के काल बन गे हे। अउ परंपरा भी अइसे, जेन ह आज के आधुनिक समाज ल चिढ़ावत हे। फेर ए दकियानूसी परंपरा ल खत्म करे म शासन प्रशासन के घलो हाथ पांव फूल गे हे। बता देन कि ए गांव म महिला मन ल माहवारी के बेरा म गांव ले बाहिर कर दिए जाथे अउ गांव के दूसर कोना म स्थापित गंदा अउ बदबूदार कुरिया म 3 से 5 दिन बिताए बर मजबूर हो जाथे। सही सुनेव आप मन, ए झोपड़ीनुमा कुरिया माहवारी के बेरा म ए महिला मन के आशियाना आय। ओ बेरा म, जेन बेरा म महिला मन ल दरद ले छुटकारा देवाए के उदिम करे जाथे। फेर इहां तो मामला ही दूसर हे। दर्द ला फेर दूसर दर्द मिल जात हे। अब बता देन कि कोढ़ बने ए परंपरा कहां के? त ए पूरा मामला आय सीता गांव के। गांव म ही एक टोला म आदिवासी समाज निवास करथे अउ इहां युवती अउ माई लोगन मन माहवारी के दौरान गांव के एक कोना म बने बदबूदार अउ गंदा कुरिया म 3 से 4 दिन बिताथे। ए कुरिया के आसपास जानवर मन के कब्जा रहिथे, अउ तो अउ आसपास कीचड़ अउ गंदगी ले सांस लेना तक दूभर हे। इही कुरिया म महिला मन दिन रात रहिथे अउ उहें खाना लाके ओमन ला दे दे जाथे। गांव वाला मन के दलील हे कि ए परंपरा ह सदियों ले चले आत हे, काबर कि माहवारी के बेरा म छुआछूत के मान्यता हे अउ अइसे म घर म स्थापित देवी देवता एखर ले नाराज हो जाथे। नहीं, वो नियम है एक दो दिन रहना। वहाँ रहने का, लेकिन वहाँ तो बहुत गंदगी है, वहाँ कैसे रहते होंगे? तो में सिर्फ सोने के लिए रहता है, नहाने के नंदिया में जाता है। अच्छा, और पूरे टाइम अभी है लड़कियाँ वहाँ पे? नहीं, नहीं है। अभी कोई नहीं है। कितने लोग होंगे गांव में महिलाएं? कितना? बहुत है। बहुत लोग हैं। हम यहीं पर ये जो बनाने के, यही हम चाहते हैं, हमारे लिए एक तो यहाँ पर ये रूम चाहिए। कोई भी आता है अधिकारी, ध्यान नहीं देता है। इसके लिए हम बार बार इसके लिए आवेदन करते हैं, फिर भी हमारा कोई मान्यता नहीं है। कितने समय से यहाँ अधिकारी नहीं आ रहे हैं इस गांव में? अभी तो इस साल नहीं आ रहे हैं, अगले साल आए थे। हाँ, एक साल हो गया था। नहीं आ रहा है कोई? हाँ, कोई नहीं आ रहा है। ए मामला ला लेके पूर्व कलेक्टर भीम सिंह ह ए परंपरा ला खत्म करे के कोशिश जरूर करे रिहिन। फेर तब स्वास्थ्य विभाग के टीम ह गांव जाके उहां के मनखे मन ला समझाइन अउ महिला मन ला सैनिटरी नैपकिन घलो बांटिन। फेर एक दो महीना चले के बाद ए कैंपेन के दम निकल गे। हालत ए हे कि जइसन पहिली के पीरा, आज भी वइसने पीरा ले इहां के माई लोगन मन दू चार होवत हे। ए मामला ला लेके हमर टीम ह विभाग मन के अधिकारी मन ले घलो बात करिन। ओखर मन के कहिना हे कि गांव म ए परंपरा लंबा समय ले हे, फेर अब एला लेके फेर हमन ह लोगन मन ला जागरूक बनाबो। जी, ये जो आप कह रहे हैं, ये जो मुद्दा है, इसके विषय में मेरे को जानकारी प्राप्त हुई है। मैंने भी मदनवाड़ा, सीतापुर जो एरियाज़ हैं, उसमें विज़िट किया है और जो परियोजना अधिकारी हमारे मानपुर हैं, उन्होंने मुझे बताया भी, हम देखने भी गए थे। उस दौरान हमें कोई महिला वहाँ नहीं मिली, हमने दो कुटिया देखी। इसमें जो आपने जानकारी दी है कि जो पूर्व कलेक्टर द्वारा कार्यक्रम चलाया गया था, इसका मैं रिव्यू लूँगी। और हम, क्योंकि ये एक बहुत बड़ी समस्या है, ये पुराने समय का एक जो ट्रेंड है वो है, वो किसी भी कारण से रहा होगा, बट आज हमें हाइजीन और स्वच्छता को देखते हुए इसे दूर करना है। और डेफिनेटली हम एक उस चीज़ को टारगेट करते हुए प्लान करेंगे और कलेक्टर सर के मार्गदर्शन में इसे हम आगे बढ़ाएंगे। ये है, मितानिन भी समझाइश देती रहती है, ऐसा नहीं है कि टीम नहीं पहुंची। मितानिन से भी हम लोग प्रयास कर रहे हैं कि आंगनबाड़ी कार्यकर्ता से भी, कि लगातार उनमें सुधार हो। त ए त रहिस अधिकारी मन के गोठ बात। अब ए मामला म महिला एवं बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह कहिन कि मीडिया के माध्यम ले जानकारी आए हे, अउ अब गांव म जागरूकता अभियान चला के ए प्रथा ला खत्म करे के प्रयास करे जाही। अच्छा, ऐसा कोई गांव छूटा होगा तो हमारी सरकार इसमें ध्यान आकर्षित आप लोगों ने कर दिया है, तो मैं अपने विभाग को बिल्कुल सुनिश्चित करवाऊंगी कि वहाँ ये कार्यक्रम पहुँचे और वहाँ की हमारी बच्चियों को, महिलाओं को इसमें जानकारी दें। आज जिहां मनखे चांद म कदम रख डरे हे अउ मंगल म जीवन बिताए के तियारी करत हे, फेर समाज म फैले ए रूढ़ी बर हमन कवित्री दामिनी के चार लाइन कहि के ए खबर ला समाप्त करबो। माहवारी। पैर म चले के ताकत नइ हे, जांघ म जइसे पत्थर के सिल भरे हे, पेट म अंतड़ी खिंच गे हे, पीरा के रोवई जबड़ा के शक्ति म खिंचा गे हे। तोर वजूद बर मेंहा कच्चा माल जुटाथों, अउ ए माहवारी के दरद ले मैं वो अभ्यास पाथों। जब मैं अपन जीव ले खेल के तोला दुनिया म लाथों, हंस झन मोर बर, जब मैं दरद ले छटपटाथों, अउ इही माहवारी के सती तोला भ्रूण ले इंसान बनाथों। जय जोहार बर राजनांदगांव ले बसंत शर्मा के रिपोर्ट।